हाय, एकर इही अदा में तो मोर परान निकल जथे यार। ये टूरा मन अपन दिल ला हाथ म धर के काबर घूमत रहिथे या? का करबे, एला संभाले बर तोर असन अभी तक मिले नइ हे ना यार। अच्छा, कोनो नइ मिले हे? नहीं। तब मैं मिल गे हँव मोर राजा। बता, तोर दिल ये पार हे कि ये पार हे? ए पार हे। ये पार हे? हाँ। अच्छा। हंसा, ए हंसा, आ तो। अई, का हो गे या सलोनी दीदी? आय? ए दे टूरा के दिल ला संभाल ले तो या। आय हाय मोर राजा, मैं तोर दिल ला का, तोर पीछू ला, तोर आगू ला, तोर ऊपर ला, तोर नीचे ला, सब ला संभाल लूँ मोर राजा। खटिया म आना, बत्ती बुझाना, खटिया म आना, बत्ती बुझाना, कुंडी लगा दे केवाड़ मा, थोकिन आना तैं आड़ मा। अबे चल भाग बे जल्दी, चल बे, चल जल्दी। मोर राजा, मैं तोर एती, तोर ओती, तोर सब्बो डहर ला संभाल दूँ। अरे आना मोर राजा। तोला पता हे अजय, ओतका बेर हमन ना सलोनी ला छेड़त रहेन। हाँ, अउ वो ह ना हंसा ला बुला लिस अउ हमन ला छेड़ डरिस। हंसा? ये हंसा कोन हे यार? अरे वही यार, मैं तो फंस गे रहेंव, बच गे दादा। अजय, बहू ला आराम करन दे अउ तोर संगवारी मन ला ओती भेज दे। अच्छा अजय, हमन ओती बैठेन, ठीक हे? ठीक हे। अच्छा ठीक हे पूजा, तैं आराम कर, मैं अपन संगवारी मन संग उहाँ बैठे हँव। अरे सलोनी देख, पूजा जात हे। हाँ? ए पूजा, एती आ, एती आ। काय रे? कइसे रे पूजा, आजकल दिखस नहीं, हमर मन पास खेले बर भी नहीं आस। का बुता करथस घर म खुसरे खुसरे? हमर बाबूजी हमला पढ़ाए बर घर म मास्टर जी लगाए हे। हमर मास्टर जी बहुत अच्छा हे। हमला अनार के आ, आम के अ, ए, बी, सी, डी, अउ जानत हस? हाँ, हाँ। वन, टू, थ्री घलो सिखाथे। बहुत अच्छा हे मोर मास्टर जी। कइसे रे, तुमन हाँसत काबर हो? हाय रे, तोर अच्छा मास्टर जी। पूजा, हमन ला लागथे तोर मन पढ़ाई म कम अउ मास्टर जी म जादा लग गे हे। चल हट, एकरे कारण ना मैं हर तोहर करा नइ आवंव। काबर? ओ का कहिथे अंग्रेजी म, तुमन ला, हाँ, सेंस नइ हे तुमन ला बात करे के। सेंस? ये सेंस का होथे पूजा? तुमन का जानहू, अनपढ़ गवार मन। अगर तुमन पढ़े लिखे होतेव, तब त जानतेव का होथे सेंस। ए पूजा, मास्टर जी ला बोल ना, हमू मन ला पढ़ाही, हमू मन मास्टर जी ले मन लगा लेबो। का बोलेस रे? अब मोर कहे के मतलब हे कि मन लगा के पढ़बो। चल हट, तोहर करा तो बात करना ही बेकार हे। ओ देख, ओ देख, आवत हे तोर अच्छा मास्टर जी। मास्टर जी, मास्टर जी, मास्टर जी, मास्टर जी, मास्टर जी। मास्टर जी, मास्टर जी, हमू मन ला आप मन तीर पढ़ना हे। हाँ, हाँ, तुमन सबो झन पढ़ सकथव। नहीं, नहीं मास्टर जी, ए मन ला झन पढ़ाबे। काबर? काबर नहीं पढ़ाही? काबर के मोर मास्टर जी ए। अच्छा, ये तोर मास्टर जी ए। हाँ, हाँ, ए मोर मास्टर जी ए। चलो मास्टर जी। अच्छा मास्टर जी, अब आप मन जाओ इहाँ ले, मैं हा चल दुहूँ। तैं कहाँ जात हस? मैं घर तो जात हूँ। मैं उही डहर जात हूँ, चल मैं तोला चौक तक छोड़ दुहूँ। ठीक हे मास्टर जी। चलो। हाँ मास्टर जी। सुखी, चल ना बे, एक हाफ चाय पिला बे। पइसा नइ हे भाई, तनखा सिरा गे। साहब ला बोल के तनखा नइ बढ़वा सकस? ते तो अइसे बोलत हस, जानो मानो साहब ला तनखा बढ़ाए बोलहूं तहन तनखा बढ़ा दिही टाइप। हाँ, मोला त बढ़ा दिस। हैं? तोर तनखा बढ़ा दिस? त चल ना भाई, मोरो तनखा ल बढ़वा देना यार। अइसे? हाँ, हाँ। ले चल, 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 चल। आ, आ, आ। साहेब, ये बहुत तकलीफ में हे साहेब, एकर तनखा बढ़ा देतेव साहेब। पान ठेला में जाथे, बीड़ी मांग के पीथे साहेब। दारू भट्टी में जाथे साहेब, दारू ला भीख मांग मांग के पीथे साहेब। अउ घर में जाथे साहब, त डौकी घलो कुकुर माँ करी से दुत्कार देथे साहब, दुत्कार देथे। अबे चुप बे, ये ते का बोलत हस? हैं? तोर आदत ल मैं नहीं जानत हों का? अरे जतका सट्टा वाला मन सन मिल के ते अपन घर चलात हस, हैं? अउ तो अउ बस स्टैंड में जाके ते हा गांजा ल पीथस गंजेड़ी मन संग, हैं? अरे चुप! मैं बताऊं का साहब ला? चुप! जी। चलो, चलो यहाँ से बाहिर जाओ, बाहिर जाके बैठो। जब देखो तब कुकुर बिलाई असन लड़त रहिथो। चलो यहाँ ले। चल ना साले, कौन जहाँ, चल। अरे हाँ यार, अभी तक देबे नहीं कर रहा है। अरे दुखी, वो दे आथे बे। ऐसे का? वो दे, चल, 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 चल। चल। साले, रुक। हाँ, रुक, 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 रुक। दौड़ साहब, धरा गे साहब, दौड़ साहब। धनटरन साहब, धनटरन। अबे साहब, आज हमन ला पौवा पिलाही ते देख लेबे। हाँ। का होगे साहब, मैं तो कुछू नहीं करे हँव, मोला काबर पकड़त हव? अबे चुप, दूसर के बाई ला अपन बाप के माल समझ के रिक्शा में घुमात हस, का करत हो कथा? चुप। साहब, दौड़ो साहब, दौड़ो। का होगे बे? दौड़ो साहब, दौड़ो। कैसे बे? काबर कुकुर असन नरियात हो बे? साहब देखो ना, हाथ गोड़ को बांध कर लेके जा रहा है सारा। ए, ए, मुंह हाथ ला खोलो एकर। उधर, ऐसे अनर्थ मत करो साहब, ऐसे अनर्थ मत करो साहब, नहीं तो पूरा तबाही मच जाही साहब। तबाही मच जाही? हाँ? रिक्शा में तूफान लेके घूमत हस का? अब सीधा खड़ा रह बे, गोली मार देहूँ साले। ए सुखी दुखी। जी साहब। हाथ मुंह ला खोल एकर। अबे। अरे, कौन है ये? ए, पगली है साहब। मैं तो पहली कहे रहे हँव, जे एकर हाथ मुंह ला खोलही ना, उही ला कुदा के मारथे वो हा। अरे, अरे, तो जाके रोक ना ओला। अरे, एक दू झन में नहीं रुके ना साहब, ओला 10-15 झन मिल के पकड़े रहे। बंटी। हाँ। तैं इहाँ रुक, मैं पहिली जाके ना धोबन ला सेट करथंव, तैं कपड़ा हेर लेबे। अबे तैं मेर रुक, मैं जाके धोबन ला सेट करथंव, तैं कपड़ा निकाल लेबे। वाह बेटा, मोला चोमू समझे हस? तैं धोबन ला पटाबे अउ मैं कपड़ा हेरहूँ, मैं धोबन करा जाहूँ। अबे तैं मोला चोमू समझे हस का? मैं धोबन करा जाहूँ, तैं कपड़ा ती। मैं धोबन करा जाहूँ। अबे मैं जाहूँ। मैं जाहूँ। मैं जाहूँ। मैं जाहूँ। अच्छा ठीक है, हाँ। दूनों झन चलथन। ऐसे? त चल, हाँ। वाह, का फिगर हे। वेरी गुड, वेरी गुड। बहुत बढ़िया। थोड़किन मुड़ी ले एती घुमा। आहा, आहा, प्रियंका चोपड़ा। आहा, असिस्टेंट। हाँ साहब। अरे ऐश्वर्या फेल रे, ऐश्वर्या फेल। फेल होगे? त बने पढ़ाए नइ रहितेव का? तैं नइ समझेस। हाँ? ये हा बहुत बड़े डायरेक्टर हे। एखर फिलिम मइया ले ले अउ दइया दे दे। हाँ, इही बनाए रिहिस हे। अभी नवा फिलिम तोर दइया मइया बनावत हे, तेखर बर हीरोइन ढूंढत हे। अच्छा। वाह, थोड़किन ऐसे कर ना। वाह, बहुत अच्छा। थोड़किन ऐसे कर ना। ओ, आह, हट रे। आह, एकर त हर एंगल ले बड़े बड़े हे रे। का के हे? मोर मतलब तोर आँखी। थोड़किन एती आ। ओहो, ये कपड़ा बड़ा डिस्टर्ब कर रहा है यार। ये कपड़ा को यहाँ से हटाइए। ये हमर ग्राहक मन के साहब, मैं हटा देथों। अरे रे रे, आप इतनी बड़ी हीरोइन कपड़ा भितराएंगी, ये असिस्टेंट कब काम आएगा? असिस्टेंट, जाओ बेटा, कपड़ा निकालो, जाओ। हाँ, आप इधर आइए, ऐसा कीजिए ना। वाह, थोड़ा सा इधर, माँ कसम। क्या बात है। आहा, आहा, वाह, का चुंदी है। ओ, सॉरी, सॉरी, बैलेंस गड़बड़ा गे रिहिसे। थोड़किन ओती चल, चल। वाह। अबे चोमू, चल ना जाबो, कपड़ा सकला गे। हाँ, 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 चलते रहिए, चलते रहिए। हाँ। ए, रुको रे, कहाँ जात हो मोर कपड़ा ला लेके? रुको रे, रोगहा डायरेक्टर हो, अगले बार मिलहू तुहर पोटा ल छरिया दूहूँ। हाँ साहब। हाँ, सुखी दुखी। हाँ साहब। तुमन ओ कोती जाओ। हाँ। मैं सड़क पे नजर रखत हूँ। हाँ सर। हाँ, चल। सुन, हैं? तें 2 मिनट रुक, हाँ। आत हूँ। साहब, हाँ? मैं एती चल देथों, सुखीराम ला ओती भेज देथों। हाँ, ठीक है, जाओ। ठीक है साहब। जाओ। अरे रुक ना, रुक ना। हाँ? मैं एती जाथों, हाँ। तें ओती जा। अउ ओती ले महुआ दारू लाबे। मैं नइ लावों बे। मोर बर थोड़ी कहत हूँ। हाँ। साहब बर कहत हूँ। ओ साहब। हाँ? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। कैसे? ले आओ। चल, ठीक है, चल, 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 चल। हाँ? ए टूरी, हाँ, मैं तोर ले बात करत हूँ। एती आ। जी, जी साहब। कहाँ रहिथस? इही तीर के गांव म रहिथंव। हाँ, एला देखे हस का? नहीं साहब, मैं एला नइ देखे हंव कभू। ठीक है, जा। साहब। हाँ। कोंटा, डबरा, खोचका सब ला खोज डरेंव, कुछू नइ मिलिस। मोला त लगथे साहब, हमन ला गलत खबर भेजे हे। हाँ। अउ ये गरियाबंद के जंगल में कहाँ पड़े होही साहब? एमन तो कब के राजिम नदी ल पार होके रायपुर भगा गे होही साहब। लागत हे तें सही कहत हस दुखी। हाँ। तभे तो अतका नाकाबंदी करे के बाद भी ओमन नइ पकड़ाइस। हाँ। मिल गे साहब, मिल गे। हाँ? मिल गे। हाँ। मिल गे साहब, मिल गे। कहाँ? कोन डहार? वही डहार। का मिल गे? ये दे। ये का हे बे? आपे मन तो बोले साहब, महुआ दारू। पैसा बगैर नइ देत रहिस साहब। मैं आपके नाम लेके चमकाए हंव, त दिस हे। बकवास बंद कर, नहीं तो सस्पेंड कर देहूं। ये साले दोनों मुड़ी पीरा मोर मुड़ी में जड़ा गे। चलो बैठो गाड़ी में। जी साहब। चलो। चल बे, चल बे, चल, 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 चल साले निपोरी कतर के, चल। स्टार्ट कर गाड़ी, चला। सुखी दुखी। जी। हाँ साहब। तुम दोनों ए कोती देखो, मैं ये डहार देखत हूँ। हाँ साहब। जाओ। चल। ये टूरी ला देखे हो? नहीं तो देखे हों साहब। कोन ए, का होगे? ये पास मा ट्रेन ला रोक के टूरी ला कुछ गुंडा मन उठा के लेग गे। अउ कोनो सूचना मिले ना, त खबर कर देबे थाना मा। ठीक है साहब। ए, रुक, रुक, रुक। हाथ ऊपर, हाथ ऊपर। हाँ साहब। ए, तोला नहीं कहत हंव, तरी कर तें हा। अबे, तू उठा, उठा। कैसे बे? तोला बोले रहेंव ना मैं हा। का कहे रहेस बे? पहले पूछ तो पहली। कैसे भाई? ये उठवा हे कि सिलवा हे? ये साले कहिथे उठवा हे अइसे कहिके। अरे, उठवा रहतिस तो अतका फिटिंग थोड़े आतिस। कैसे यार? आप मन बने कहत हो साहब। हाँ। सिलवाए हंव, हाँ, हाँ, सिलवाए हंव साहब। सुखी दुखी। जी सर। चलो यहाँ ले, नहीं तो कोनो गड़बड़ करहू। बैठो गाड़ी में। हाँ, चलो, बढ़ाओ। चल, चल।